हमन गाना नहीं गान? हमला नहीं आथे गाना गाए बर। मौसम बड़ा बेईमान है। दिल ये मेरा परेशान है। संगवारी हो, खूबसूरती के बात ला करबो त एती ल झन देखा निपोर के हो। बिल्कुल मया के पाती ल देखना है। जी, सुनना, सुनना। समझ रहे हो? अउ जी हा धुकुर धुकुर करत रहिस हे। त आज मया के पाती हा रिलीज हो चुके हे फाइनल। त थोड़ा से आप मन बताओ ओमा, तो आप मन भाई किरदार ला मैं नहीं बताऊं संगवारी हो। मैं, जय जोहार, जय छत्तीसगढ़, मैं संगीता निषाद। जैसे कि आप मन जानत हवो कि आज 21 तारीख को मैं किरण के माँ बने हवो। और साथ साथ मोर किरण और करण दोनों बहुत अच्छा काम करे हवे। अब विवादित कैसे होहे, तेला जब तक आप मन नहीं देखू तो फिर पता कैसे चली? दादा। है ना? संगवारी हो, लकर धकर स्वागत है आप मन के, रिप्रेजेंट करत हन आप मन ला फिर से। और आज है 21 तारीख, और वैसे तो आप मन भी का कथे लगा? पत्रकारिता। जी, जी, मैं हा आठवीं फेल हाँ संगवारी हो, त काला जानहूँ? कैसे संगवारी हो? जी, जी, बताओ हमर मया के पाती मा जो आप मन कहर डहर पता नहीं का का मचा दे हो। आज हमर फिल्म मया के पाती रिलीज हो गई, चूंकि आज 21 मार्च है और छत्तीसगढ़ के 52 सिनेमा घरों में हमर फिल्म लगे मया के पाती। तो बहुत कुछ खास है ये फिल्म में। और आप मन मोला बताओ कि राधा अच्छा है कि राधिका अच्छा है? एला तो जनता ह बताही, पिक्चर देखही त। तैं नहीं देखे हस? मैं तो देख डारे हूँ। ते बता ना, तोला का पसंद आइस? राधा? मैं हा झूठ बोल दूहूँ, लेकिन मोर कैमरा हा झूठ नहीं बोलय। तो बैकग्राउंड में चलत हे, हमर ऑडियंस मन देखत हे कि पिक्चर ह कैसना हे। ठीक है। जी, जी, आप मन के लगातार ये सातवां आठवां पिक्चर है, तैसे लागत हे। जी, ये मोर आठवां फिल्म है, रिलीज में पांचवा फिल्म है, दो फिल्म अउ है जो 2025 में ही रिलीज होही। जी, जी। अच्छा, ओ दिन तो भारी चमकत रहो मैडम, अउ पिक्चर में देखेन त आप मन के चेहरा तो ओमा आने दिखत हे, ए मेरा आने दिखत हे, का बात हे? कैमरा जब फिल्म शूट होथे तो ओकर मेकअप अलग होथे, अउ ओकर कैरेक्टर के हिसाब से हमन ढल जाथन। अच्छा, अच्छा। अउ अभी जो है वो नॉर्मल आप मन ला काजल दिखही, अउ फिल्म जब देखहू तो आप मन ला राधा अउ राधिका ही नजर आही। ऐसे? तो अभी आप मन प्रमोशन बर फिर आगे कहाँ कदम बढ़ात हो? आज तो दो तीन न्यूज़ चैनल है, वहाँ हमन इंटरव्यू बर जाबो। इसने कंटिन्यू हमन लोग जो जनता जनार्दन मन है, जहाँ हमर फिल्म लगे है, वहाँ हमन लोगन मन से मिले बर घलो। बल्लू भैया हा बिल्लू बना दे हो दादा हो पिक्चर में, का बात है? वो बहुत अच्छा कॉमेडी करे पूरा फिल्म में, और लोग ओकर कॉमेडी से हंसही, जब जब वो बात करही तब तब लोग मन ला हंसी आही। और कमाल के काम है किशन भैया के, बहुत अच्छा काम करे है। वैसने भूपेश भी डेब्यू करे छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री में, ओकर भी काम कमाल के, श्रुति भी है, और मोहन कीर्ति भैया है, सबके काम एकदम लाजवाब है, और सब ला देख के फिल्म मजा आए। जी, जी, चॉकलेटी बॉय तो आप मन के हीरो हो गए हे। हाँ, वो मोर हीरो हो गए। जी, जी, लेकिन किशन भैया हमन ला नहीं दिखत हे, कति हे? किशन भैया ला एक्चुअली चिकन पॉक्स हो गए, जेला हमन छत्तीसगढ़ी में माता आगे कथन, तो एकर वजह से वो अभी घर से बाहर नहीं निकल पाए। तो बाद में जैसे वो ठीक होही तो लोगन मन से, वो आप मन से रूबरू होही। हाँ, संगवारी हो, जैसे कि कल के वीडियो में मैं बता रहे हूँ दादा, तबीयत खराब हो गए है कहिके, त कतका झन मन का कथे, हॉस्पिटल में तुरंत भर्ती करवाओ ला, ऐसे कथे। अभी बीच में नहीं दिखत रहिस हे ना, तो बहुत झन मन कमेंट करत रहिस हे कि कहाँ गे किशन भैया, दिखते नहीं है। आप मन दोनों झन बस दिखाओ, आजू बाजू में बीच में भूपेश भैया। ला बहुत मिस करत हन कि वो आतिस तो प्रमोशन अउ अच्छा से होतिस। बाकी बस अनुरोध है कि ओकर तबीयत जल्दी ठीक हो जाए। और सब झन ला पता है, जब माता आथे तो बहुत नियम धियम होथे, एके बेड में सोना, नीम पत्ता से नहाना धोना, घर से बाहर ना निकलना, तो बताए के जरूरत नहीं है छत्तीसगढ़ के जनता ला। तो जैसे वो ठीक होही तो आप सबसे मिले बर आही। जी, जी, लेकिन अभी संगवारी हो, कंट्रोवर्सी माते हे अभी, जेला आप मन जानत हव और आपके हक भी बनथे, आप मन एक्ट्रेस हो और साथ ही साथ एक पत्रकार भी आओ, तो आप मन एकर ओपिनियन दहव, काबर हमर जनता ह बोलत हे, ए मन के पिक्चर आवत हवे 4 तारीख के, लाकर धाकर। जी। अउ पिक्चर म बवंडर ये हे कि भाई बहन मन हीरो हीरोइन हे, पानी गिरत हे, मौसम बड़ा बेईमान है। पीछू डहर, पीछू डहर, आवा, आवा, आवा। चलो। ये हे, वैसे तो जनता मन 4 तारीख के लकर धकर देखही पिक्चर ला, तब पता चलही कि का पिक्चर हे। लेकिन जनता मन के भी आरोप हे कि भाई बहन से रोमांस वाला सीन हे, शादी वाला सीन हे, ये सब चीज एक्सप्लेन करही थिएटर में आके, त का जनता ला पहली ले रिव्यू कर देना चाहिए बिना देखे कि देखे के बाद करना चाहिए? मोला लगथे करण किरण बहुत अच्छा डांसर हे, बहुत अच्छा काम ओमन करत आथे। छत्तीसगढ़ ला भी एक नया आयाम दे में ओकर मन के हाथ हे, ओमन भी, काबर कि बहुत सारा हिट गाना दे हे। जी। अउ रही बात अगर लोग कंट्रोवर्सी करत हे तो मोला लगथे कि पहली ओकर फिल्म ला देखो कि ओमन वो फिल्म में का दिखाए, कैसे काम करे, ओकर बाद आप मन ओकर लिए कमेंट। जी, जी। संगवारी हो, खूबसूरती के बात ला करबो त एती ल झन देखा निपोर के हो। है ना? मया के पाती ल देखना है। हाँ, बिल्कुल मया के पाती ल देखना है। जी। सुनना, सुनना। हाँ। बहुत झन मन के जी हा तो धुकुर धुकुर करत रहिस हे। त आज मया के पाती हा रिलीज हो चुके हे फाइनल। त थोड़ा से आप मन बताओ, ओमा तो आप मन भाई किरदार ला मैं नहीं बताऊँ संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, मैं संगीता निषाद। जैसे कि आप मन जानत हवो कि आज 21 तारीख को मया के पाती प्रभात टॉकीज में लग गे हवे और ज़्यादा प्रचार प्रसार नहीं होइस, ओकर सेती शायद नहीं जान पाइस होही लोगन मन ह। लेकिन हाँ, ये फिल्म लग गे हवे, तो आप मन जरूर आओ। ये फिल्म में पहली बार भूपेश ह काम करे हवे, बहुत ही अच्छा काम करे हवे। काजल सोनबेर जी हे, किशन सेन जी हे, वो जो कंटिन्यू काम करतेच हवे, और श्रुति जी हे, तो आप मन जरूर आओ फिल्म देखे बर, बहुत ही अच्छा फिल्म हवे। जी, लेकिन आप मन पूरा ऑलराउंडर के काम कैसे कर डारथो भाई? एकर राज का है, थोड़ा बताओ। कलाकार हा हर चीज में ऑलराउंडर होथे, एमे कोई बात नहीं है। हाँ, ये है कि मैं माँ के रोल भी कर लेता हूँ, भाभी के भी, जो रोल मिले, बस मोर गुरु मन ये सिखाए हे कि आप ला जो भी काम मिलत हे, ओला अच्छा करे के कोशिश करो। तो बस करे के कोशिश, काम करे के कोशिश जी, जी, हमर जो 10,000 आदमी देखत हे, वो जनता मन ला आप ही एक झन हव जे बता सकत हव। हाँ। पिक्चर लाइन में कतना स्ट्रगल हे तेला। हाँ, सब ला तो ऐसे लगथे कि 2 घंटा के फिल्म हरे, 3 घंटा के फिल्म है, ऐसे निकल जाथे। कोई भी बोल देथे कि अरे कुछ भी फिल्म है, लेकिन ये बात सही है कि बहुत, जैसे हर कोई अपन अपन फील्ड में मेहनत करथे, वइसने हमन भी अपन फील्ड में मेहनत करथन। एमे बहुत नींद त्यागे लगथे, भूख त्यागे लगथे, मतलब हर चीज एमे भी मेहनत ही रहिथे। हाँ, हाँ। बहुत ही ज्यादा। जी। ऐसे नहीं है कि एमे मेहनत नहीं लगे और हर कोई भी कलाकारी कर लेबो, ऐसे बोलथे, ये गलत बात है। तो एक बार कलाकारी करके देखो, कैमरा के सामने आके देखो तो खुद ब खुद पता चल जाही। जी, लाकर धाकर संगवारी हो। वैसे अभी आप मन देखे हो सोशल मीडिया के माध्यम से एक ठन कंट्रोवर्सी उठी भाई बहन के रिलेशन ला लेके, अउ मोला लगथे कि एकर बारे में आप मन परफेक्ट बोल सकत हव, काबर आप मन ऑलराउंडर अभिनय करथव छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्रीज में। त एकर बारे में हमर जनता मन ला ओपिनियन दव। मैं ह एकर नाम से पूछत हूँ, हमर जनता बोले हे कि आप मन पब्लिक रिव्यू ला एक्टर मन से पूछव, ओ मन के का राय हे कहिके, त हमन आप मन के ओपिनियन ला जानना चाहत हन। आप मन ला शायद मालूम नहीं होही, वो फिल्म में भी मैं हवों। मया बिना रहे नहीं जाए। बिल्कुल। दादा। और मैं किरण के माँ बने हवों वो फिल्म में। किरण के मम्मी बने हे। अरे, चलो तड़फड़ पूछथन हमन। जी, तड़फड़ स्वागत है आप मन के। तो ये फिल्म हा अभी 4 तारीख को आने वाला है और कुछ भी चीज अच्छा होथे तेकर पहली बोलथे ना कि विवाद होथे ही। ये जरूरी है कि ओमन भाई बहन है। त संगवारी हो, 4 तारीख को हमर फिल्म आवत है, तोर मया बिन रहे नहीं जाए। अउ ये में तो फिल्म विवादित में हवे, लेकिन ये हा मैं किरण के माँ बने हवों और साथ साथ मोर किरण और करण दोनों बहुत अच्छा काम करे हवे। अब विवादित कैसे होहे, तेला जब तक आप मन नहीं देखो तो फिर पता कैसे चली? दादा। है ना? तो एला देखे बर आप मन ला 4 तारीख के आय ल पड़ही। देखो, जब तक बोलथे ना कि कौआ कान लेगे, कान लेगे, तो जब तक अपन कान ला नहीं टमड़ू तो पता कैसे चली? वो कौआ के पीछे ही भागे ल पड़ही। तेकर सेती आप मन ला देखे बर 4 तारीख को आना पड़ही। पिक्चर लगही 4 तारीख को, तो आप मन जरूर आहू और ओकर बाद देखो कि फिल्म कैसे है तेला। ओ दे संगवारी हो, मैं हा तो पूछूं कहत रहे हूँ दादा कि का सस्पेंस है पिक्चर में, लेकिन लाकर धाकर। हाँ। अउ मैं हा एवीएम स्टूडियो गे रहे हूँ करण किरण के इंटरव्यू लेहे बर, तो एक ठन बस मोला सवाल सुने बर मिलथे। ये मैं जब सवाल करता हूँ तो जवाब एक ठन देथे, थिएटर में पहुँचव अउ भाई बहिनी के मया ला देखव, तो ये जतना झन हे। बिल्कुल। जी। जब तक आप मन थिएटर नहीं आहू, जब तक आप मन देखू नहीं, ओकर चीज ला नहीं समझू, तो फिर कैसे पता चली? जी। बाहर बाहर ही आप मन देख के ओकर निर्णय लू, तो फिर मतलब नहीं है ना। तेकर सेती आप मन जरूर आओ पिक्चर देखे बर। जी। ओकर बाद फिर बहिष्कार करबो, का हे, का नहीं हे। तो ओकर बाद तो हमन खुद, क्योंकि हमन खुद कलाकार हवन, अपन अपन पार्ट करके आ जाथन, हमन ला तो खुद नहीं मालूम है कि का हे, कैसे। तो एला देखे बर तो आपो मन ला आय ल पड़ही, अउ हमन ला भी आय ल पड़ही। जी, जी। त ये हरे संगवारी हो जो करण किरण के दाई बने हे। बिल्कुल। कामा? मया बिना रहे नी जाए मा लकर धकर, जे ह 4 तारीख के आवत हावे अउ पूरा सस्पेंस हे, बवंडर आने वाला हे ददा ओ दिना। तो अच्छा, जब कोई भी चीज अच्छा आथे ना तो भूचाल लेके आथे, तो जरूर देख लूँ। जी, जी, अउ तड़फड़ हा तो भूचाल जरूर लाथे। बिल्कुल, बिल्कुल। जी, जी, फिर से रिप्रेजेंट करबो आप मन ला उही दिना। बिल्कुल। अउ ये हर रहिस हे संगवारी हो, जे हा माँ के रोल करे हे।